अस्सलाम वालेकुम। मुहर्रम उल हराम जी 8 तारीख़ जे प्रोग्राम सां गॾु हाज़िर आहियूं तव्हांजी मेज़बान सनम शाह। मुहर्रम उल हराम जी नशरियात में असां मुख़्तलिफ़ महिमाननि खे घुराईंदा रहियासीं तव्हांजी मालूमात में इज़ाफ़े लाइ, ऐं असीं उहा जेका गुफ़्तगू आहे इमाम हुसैन अलैहिस्सलाम ऐं करबला जे शहीदनि जे हवाले सां उहा कंदा रहियासीं। अहल बैत जी गुफ़्तगू खां सवाइ इंसान जो ईमान कहिड़ो, छो त नमाज़ ई सलवात अहल बैत खां सवाइ पूरी न थींदी आहे, ऐं तमामु रूह परवर मंज़र हूंदो आहे जॾहिं असीं गुफ़्तगू ॿुधंदा आहियूं उन्हनि जी, ऐं दिलि ते रिक़त तारी थी वेंदी आहे इमाम हुसैन आली मक़ाम जो ज़िक्र ॿुधी। अच्छा, असांजा अॼु जा महिमान आहिनि जनाब अर्ज़ मोहम्मद संजराणी साहब, तमामु सुठा स्कॉलर आहिनि, बहितरीनु सम्झाईंदा आहिनि। अॼु जा असांजे मालूमात में हज़रत अब्बास अलमदार जे ज़िक्र जो सिलसिलो हिननि खां शुरू थींदो, ऐं ॿी असांजी महिमान आहे जनाब मोहतरमा हीरा शिराज़ी साहिबा, सैयदा आहिनि ऐं तमामु सुठियूं ज़ाकिरा आहिनि ऐं तमामु सुठो पढ़ंदियूं आहिनि, एॾो सुठो पढ़ंदियूं आहिनि जो मां रोई ॾींदी आहियां। हाणे असीं पहिरीं अर्ज़ साहब खां सवाल कंदासीं त ही शख़्सियत हज़रत अब्बास अलमदार आली मक़ाम जे बारे में ॿुधाइनि। फ़ाऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया सय्यदीनल मुरसलीन शफ़ीअल मुज़नबीन इला रहमतिल लिल आलमीन साहिब काबा कौसैन महबूब रब्बिल मशरिक़ैन वल मग़रिबैन जद्दल हसन वल हुसैन मौलाना व मौलाए सकलैन हक़ बर हक़ अबिल क़ासिम अल मोहम्मद वाला आल तय्यबीन अल ताहिरीन अल मासूमीन अम्मा बाद फ़क़त काल या रसूल अल्लाह इन्नल हुसैन मिसबाउल हुदा व सफ़ीनतुल निजात। मौला हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जे सिपाह सालार जी ॻाल्हि कजे, कमर बनी हाशिम जे हिन रोशन महताब चमकंदड़ चंड जी ॻाल्हि कजे जेकॾहिं आले रसूल जे दिफ़ाई सूरत हाल जी हिन कमांडर इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जी ॻाल्हि कजे, हिन जी शुजात जी ॻाल्हि कजे, हिन जे इस्तहकामत जी ॻाल्हि कजे, हिन जे जुरत ऐं बहादुरी जी ॻाल्हि कजे, हिन जे यकीन जी ॻाल्हि कजे, हिन जे कामिल दर्जे जे ईमान जी ॻाल्हि करिजे त मां सम्झां थो त मौला अब्बास अलैहिस्सलातु वस्सलाम हर मयार जे मुताबिक़ पूरा आहिनि। बेशक जनाब हज़रत अब्बास अलमदार जेको वफ़ा जे करे ऐं जेको अहल बैत अलैहिस्सलातु वस्सलाम ऐं बिलख़ुसूस जनाब मौला इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जे मददगार जी हैसियत सां ख़ुदा हिन घर खे ख़ल्क़ करे ॾिनो आहे। हीअ जेको जनाब सैयदा फ़ातिमत ज़हरा सलाम अलैहा जी हिकिड़ी आस, हिकिड़ी उमीद ऐं हिकिड़ो रब जे तरफ़ जेको रब्तो हुयो ऐं उनजे दुआउनि जो समर जनाब अब्बास आहे। बेशक मौला अब्बास अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ाते गिरामी ते गुफ़्तगू करण खां अॻु में मां चाहींदुसि त मौला अब्बास अलैहिस्सलातु वस्सलाम जी हुन अज़ीम मादर जनाब उम्मुल बनीन सलामुल्लाह अलैहा जी ज़ात अक़दस से गुफ़्तगू करणु इंतिहाई ज़रूरी आहे, छाकाणि त उन में बि हिकिड़ो अहम ऐं ख़ासि किरदारु इहो ई आहे त जॾहिं मौला मुत्तक़ियान अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलातु वस्सलाम जनाब फ़ातिमा बिनते कलाबिया सां जॾहिं निकाह कनि पिया ऐं जॾहिं उहो निकाह थी वियो भाउ जे मशवरे सां गॾु ऐं हिकिड़े अहिड़े क़बीले जो इंतिख़ाब थियो जेको मां सम्झां थो त बनी हाशिम सां माना मुक़ाबला साज़ी जी ॻाल्हि कजे, इताअत जी ॻाल्हि कजे, इत्तबा जी ॻाल्हि कजे, अक़ीदत जी ॻाल्हि कजे, अक़ीदे जी ॻाल्हि कजे, हम आहंगी जी ॻाल्हि कजे, इंतिहाई क़रीब हुया। छो जो शराफ़त निफ़ासत असूल जेके बनी हाशिम ख़ानदान वटि मौजूदु आहे तंहिंखे उन्हनि में बि कलाबिया ख़ानदान जे बि कुझु माण्हुनि वटि हुया। इन घर जो इंतिख़ाब थियो, जनाब फ़ातिमा बिनते कलाबिया जो इंतिख़ाब थियो, फ़ातिमा बिनते कलाबिया जे इंतिख़ाब खां पोइ मौला मुत्तक़ियान सां जॾहिं जो निकाह थियो, जनाब उम्मुल बनीन हाणे जॾहिं सैयदा फ़ातिमत ज़हरा सलामुल्लाह अलैहा जे घर अचनि थियूं त हिते ज़ौजा इब्न अबी तालिब अलैहिस्सलातु वस्सलाम न आहिनि, ख़ादिमा जनाब ज़ैनब कुबरा सलामुल्लाह अची रही आहे। हिते जेका हिते ख़ादिमा जनाब उम्मे कुलसूम सलामुल्लाह अलैहा अची रही आहे, हिते ख़ादिमा अची रही आहे जनाब हसन हुसैन जे लाइ। उम्मुल बनीन जनाब सलामुल्लाह अलैहा जॾहिं घर में दाख़िल थियूं उन वक़्तु वाज़े तौर ते चयूं त मां हिन घर में अचण जो मुंहिंजो जेको मक़सदु आहे उहो सिर्फ़ु फ़ातिमत ज़हरा सलामुल्लाह अलैहा जे घर जे बचड़नि जी ख़िदमत करण जो इरादो आहे। उहो इरादो खणी जॾहिं हिन जे घर जे अंदरि दाख़िल थी, यकीनन पोइ जनाब अब्बास अलैहिस्सलातु वस्सलाम जी जॾहिं परवरिश थींदी, हिन घर में जॾहिं हुनजी परवरिश थींदी, वफ़ा जी जॾहिं परवरिश थींदी ऐं जॾहिं वफ़ा जे किरदार जी परवरिश थींदी त यकीनन उन में पे करे जनाब अब्बास अलमदार नमूदार थींदा, आश्कार थींदा ऐं वाज़े थींदा। जॾहिं उहो किरदारु साम्हूं अची वञो त उन किरदार में कंहिं क़िस्म जी का कोताही कोन हुई। जंग हुजनि, मक़ामात हुजनि, मंज़िलूं हुजनि, जनाब अब्बास मयार मर्तबे शान शौकत जे मुताबिक़ ऐं फ़ज़ीलत जे मक़ाम ते तमामु जेके अॻु भरा हुया
उन्हनि जे किरदारु वाज़े तरीन हो। मौला हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम बार बार चवंदो हो त मूंखे आका चवण खां बहितर आहे मूंखे भाउ चओ। इहा हसरत मौला हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जी तॾहिं पूरी थी जॾहिं शहादत जनाब हज़रत अब्बास थी। जॾहिं हज़रत अब्बास ज़ानू ते हुया ऐं जॾहिं मौला उन्हनि खे चयो त अब्बास मुंहिंजी हिकिड़ी हसरत आहे, तुंहिंजूं अलाए कहिड़ी हसरत आहे, ऐं पूरी हिन मक़तल में ऐं हिन जेका आहे त करबला जे हिन मैदान में जेकॾहिं पूरी करे सघां त मुमकिन आहे त करे सघां, पर मुंहिंजी हिकिड़ी हसरत आहे हाणे शहादत जे क़रीब आहे, तूं मूंखे भाउ चओ। इहा भाउ चवण वारी जेका हसरत आहे मौला सॼी ज़िंदगी चवंदो रहियुसि त आहे अब्बास मूंखे भाउ चओ, आका न चओ। हज़रत अब्बास कंध झुकाए चवंदा ग़ुलाम खे इहा ई इजाज़त आहे त तव्हां मुंहिंजा आका आहियो, ऐं तव्हांजो ग़ुलाम आहियां। हालांकि उहो हुनजे रिश्ते में भाउ हुयो। जनाब अब्बास अलैहिस्सलातु वस्सलाम जी जेका तोकीर आहे, जेका हुनजी सिफ़ात आहे, जेका हुनजी फज़ीलत आहे, यकीनन आलम आशिकार में ऐं करबला जे क़ल्ब में मां सम्झां थो जनाब अब्बास जो अलम, जनाब अब्बास जो किरदारु ऐं वजूद ता क़यामत ताईं, रोज़े आशूर ताईं, मुहर्रमुल हराम जे हर चंड जे उसरण ताईं, उभरण ताईं जनाब अब्बास जा जॾहिं अलम बुलंद थियनि था ख़बर पए थी स्याह अलम इन ॻाल्हि जो सबूत आहिनि त मुहर्रम अची वियो आहे, मुहर्रम जो सोग अची वियो आहे, मुहर्रम जो ग़म अची वियो आहे, मुहर्रम जो दर्द अची वियो। बेशक हज़रत अब्बास अलमदार शहनशाह वफ़ा आहिनि। हज़रत अब्बास अलमदार जो जेको ज़िक्र आहे उन ज़िक्र खां सवा करबला जी कहाणी पूरी कोन थी थिए। हज़रत अब्बास अलमदार सिपह सालार हुसैनी आहिनि ऐं हुननि जो जेको मर्तबो आहे उहो तमामु वॾो आहे, तमामु वॾो मर्तबो आहे जंहिंजो ज़िक्र करणु असांजे लाइ ऐन सादत है। ॿियो सवाल मां कंदसि मोहतरमा हिरा शिराज़ी साहिबा सां। आप हमें बताएंगे कि जो हज़रत अब्बास अलमदार की जंगें हैं, उनकी शुजाअत है, उसके बारे में कुछ। औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी जअलना मिनल मुतमस्सिकीना बिविलायति अमीरुल मुमिनीन अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम, अल्लाहुम्मा लअन क़तलतल हुसैन, सुम्मा अस्सलातु वस्सलाम बितहियतु वल इकराम अलल हुसैन या अबा अब्दुल्लाहिल हुसैन व अला औलादिल हुसैन व अला अस्हाबिल हुसैन अलैहिस्सलाम। कांपते होठों से जब मैंने कहा है अब्बास, कांपते होठों से जब मैंने कहा है अब्बास, दस्तगीरी को अली बन के चला है अब्बास, और कोई समझेगा क्या उस लाल की कदर कीमत, बरसों ढूंढा है अली ने तो मिला है अब्बास। और मिंबर हक के मुसल्ले पे अली के आंसू, मिंबर हक के मुसल्ले पे अली के आंसू जमा करते थे फरिश्ते तो बना है अब्बास। और मैंने दरिया पे नजर की तो ये महसूस हुआ, मैंने दरिया पे नजर की तो ये महसूस हुआ जैसे हर मौज के सीने पे लिखा है अब्बास। और अब तो जिस हाथ में देखो नजर आता है अलम, अब तो जिस हाथ में देखो नजर आता है अलम, ये तेरे दस्ते बुरीदा की अता है अब्बास। सुभान, ये तेरे दस्ते बुरीदा की अता है अब्बास। मैं क्या जिक्र करूं उस हस्ती का जो शबीह मुर्तज़ा है, इमाम अली अलैहिस्सलाम को, जो हैदर कर्रार, हैदर कहते हैं बढ़ बढ़ के हमले करने वाला। इमाम अली अलैहिस्सलाम की नमाज़ शब की दुआओं का समर है हज़रत अबुल फज़ल अब्बास अलैहिस्सलाम। अली ने कभी अल्लाह से कुछ नहीं मांगा, सिर्फ अब्बास मांगा। अली तो हर लम्हे के, हर साथ के, हर वक्त के बांटने वाले। अली ने कभी अल्लाह से कुछ मांगा ही नहीं है, सिर्फ अब्बास मांगा है। अगर कोई अली की नमाज शब की दुआओं का समर देखना चाहता है तो अबुल फजल अब्बास को देखें और सोचिए कि अब्बास अल्लाह ने कितना सजा कर अली को दिया होगा। और आए कायनात एक एक रात हजार हजार सजदों से मुज़य्यन होती थी। वो अली अलैहिस्सलाम अपनी भीगती हुई पलकों से, भीगती हुई दाढ़ी से अल्लाह की बारगाह में दुआ करते, परवरदिगारा मुझे एक ऐसा बेटा दे दे जो हुसैन का ऐसा परवाना हो जैसे मैं रसूल का परवाना था, जो हुसैन का ऐसा आशिक हो जैसे मैं रसूलुल्लाह का आशिक था, हुसैन का ऐसा मददगार हो जैसे मैं रसूलुल्लाह का मददगार था। और जब हज़रत अब्बास अलमदार दिए, परवरदिगार आलम ने मौलाए कायनात अलैहिस्सलाम को, क्योंकि जैसे आगा ने भी अभी जिक्र किया, परवरदिगार इनकी तौफीक़ात में भी इजाफ़ा फरमाए और जितने लोग इस जिक्र में अपना हिस्सा शामिल कर रहे हैं, मैं आप सबको भी सताइश पेश करना चाहती हूँ इस बात पे कि आप सब ने अपने पूरी धरती टीवी की टीम, जितने लोग इस जिक्र में शामिल हैं, आपकी पूरी टीम बिहाइंड द कैमरा जितने लोग हैं जो इस जिक्र में अपना हिस्सा शामिल कर रहे हैं, अबुल फजल अब्बास अलैहिस्सलाम
بہت بڑی ہستی ہیں. امام حسین سے اگر توسل کیا جائے تو وہ غازی ابوالفضل عباس کے وسیلے کے بغیر قبول نہیں ہوتا. ان تک اگر سفارش ہماری قبول ہو جائے تو پھر آگے خود ہی منزلیں آسان ہو جاتی ہیں. میری دعا خدا ہمارے آپ کے ہم سب کے ذکر کو اپنی بارگاہ میں قبول و منظور فرمائے اور ابوالفضل عباس اپنی بارگاہ سے ہمیں ذکر کا اجر عطا فرمائے. یہ کتنی بڑی ہستی ہیں ابوالفضل عباس علیہ السلام. ان کی مادر گرامی حضرت ام البنین سلام اللہ علیہ. بنین عربی میں کہتے ہیں بیٹوں والی ماں, اور بنین کا ایک اور معنی بھی ہے عقل بھی کہتے ہیں. بنین کا معنی ایک عقل بھی ہے, عقل کی ماں. اس عقل پہ کائنات رشک کرتی ہے جسے عباس علمدار کہتے ہیں. 61 ہجری میں جس کی عقل پہ امامت نے انحصار کیا اسے عباس علمدار کہتے ہیں. تو ام البنین بی بی نے خواب میں دیکھا, کہتی ہے میں دیکھا کہ کچھ ستارے ہیں جو چمک رہے ہیں اور ایک چاند ہے جو 14ویں رات کے چاند کی مانند چمک رہا ہے. بی بی ام البنین کہتی ہیں وہ کیونکہ آپ کا خاندان آپ کا قبیلہ جیسے ابھی ذکر ہوا بہت بڑا خاندان تھا. جناب عقیل جو ماہر انصاب تھے مولا کائنات کے بھائی, ان سے پوچھا تھا کہ مجھے شجاع قبیلہ چاہیے. لوگ کہتے ہیں شجاع عورت چاہیے. عورت کی صفت نہیں ہوتی شجاع ہونا, عورت کو تو شرم و حیا والی ہوتی ہے, یہ عورت کی صفت ہوتی ہے. شجاع تو قبیلہ ہوتا ہے, خاندان ہوتا ہے. مولا نے کہا شجاع قبیلے کی خاتون میں چاہتا ہوں. تو کیا میرا آپ سے سوال ہے, کیا مولا کائنات کو نہیں پتا تھا کہ کون سا ایسا شجاع قبیلہ ہے جس سے انتخاب کریں گے اور عباس جیسا بیٹا کائنات میں آئے گا؟ علی کو پتا تھا. علی تو مشکل کشا ہے, دارین کے بادشاہ ہے, مولا کائنات کے بادشاہ جانتے تھے. لیکن اگر سوال نہ کرتے تو مولا ابوالفضل عباس علیہ السلام کے ننہال کے فضائل تاریخ میں کیسے آتے؟ جب آپ نے پوچھا کہ عقیل مجھے بتائیے میں شجاع خاندان میں کی خاتون سے عقد کرنا چاہتا ہوں, تو جناب عقیل نے کہا مولا واللہ میں ایسے خاندان کو جانتا ہوں جن کی عورتیں طاہرہ ہیں, جن کی عورتوں کی گودوں میں ان کے بچے نیزوں سے کھیلتے ہیں. اور حضرت عباس علمدار کے نانا اتنے بہادر تھے جناب اعظام جن کا نام ہے فاطمہ کلابیہ کے والد گرامی, کہ وہ اتنے بہادر تھے عرب کے لوگ اپنی تلواروں کے قبضوں پہ ان کا نام لکھا کرتے تھے. عرب کے بہادر لوگ اتنے بہادر تھے. اور جب رشتہ گیا مولا کائنات کا, اس سے پہلے بی بی ام البنین کہتی ہے میں نے دیکھا کہ کچھ ستارے چمک رہے, ایک چاند ہے جو 14ویں رات کی چاند کی مانند دمک رہا ہے, چمک رہا ہے. بی بی کہتی ہے میں نے دیکھا وہ 14ویں رات کا چاند چلا اور 3 ستارے چلے آ کر میری آغوش میں سمٹ گئے. جب انہوں نے اپنی والدہ کو یہ خواب سنایا تو وہ ان کو خاندان کے ایک بزرگ کے پاس لے گئی کہ وہ کہتے ہیں آپ کی یہ بیٹی بڑی خوش نصیب ہے کہ کائنات کے امیر سے ان کا عقد ہوگا جنہیں علی مرتضیٰ کہتے ہیں, اور اللہ ان کو 4 بیٹے عطا کرے گا جن میں سے 3 ستاروں کی مانند ہوں گے اور ایک 14ویں رات کے چاند کی مانند ہوگا. جب حضرت عباس علمدار گویا یوں کہیے ام البنین وہ بیوی ہیں جنہوں نے علی کے گھر میں 4 چاند لگا دیے اور آئی تو یہی کہا جیسے کہ ابھی ذکر ہوا کہ میں ان کی کنیز بن کے آئی ہوں. اور حضرت عباس علمدار کو بھی یہی تربیت دی. مولا عباس نے کبھی نہیں کہا کہ یہ میرے بھائی ہیں, جبکہ علی مرتضیٰ کے بیٹے آپ بھی ہیں, امام حسین بھی ہیں. کہا نہیں میں ان کا غلام ہوں, یہ میرے آقا ہے, میرے سید و سردار ہے. اور کعبے کی چھت پہ چڑھ کر بھی جب مولا عباس علمدار نے خطبہ دیا تو کہا کہ ان کے بابا کے قدموں کی وجہ سے اس گھر کو اللہ نے عزت و شرف عطا کیا. ان کے یہ بھی کہہ سکتے تھے میرے بابا کے قدموں کی وجہ سے, لیکن نہیں, یہ احترام امامت ہے جو ام البنین کی آغوش سے آپ کے شیر سے منتقل ہوا ہے حضرت مولا عباس علمدار میں. پھر ہم دیکھتے ہیں کہ جب مولا عباس علمدار تشریف لائے کائنات میں تو اندھیرے گھر کا چراغ نہیں ہے عباس. جس گھر میں کائنات کے حسین ترین لوگ موجود تھے, جو جاہل لوگ ہوں وہاں پہ تھوڑا بہت بھی بچہ پڑ جائے تو لوگ کہتے ہیں بڑا کام کر دیا, لیکن جس گھر میں سارے PhD ہوں وہاں پہ کوئی بہت بڑا کارنامہ کرنا پڑتا ہے تب نام ہوتا ہے. جس گھرانے میں کائنات کے حسین ترین لوگ موجود تھے حضرت رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے حسن یوسف جن پہ 100 بار نثار ہو جائے, وہ حضرت رسول اللہ مولا کائنات مولا حسن مولا حسین جناب محمد نفیہ, سارے ایک سے ایک خوبصورت لوگ. اس گھرانے میں کوئی بچہ پیدا ہو رہا ہے, خاندان کے لوگ چیخ چیخ کے کہہ رہے ہیں قمر و بنی ہاشم, یہ ہمارے بنی ہاشم کا چاند ہے. آپ سوچئے اس بچے کے حسن کا کیا عالم ہوگا. اور پھر جب مولا عباس تشریف لائے تو امام حسین گئے زیارت کے لیے, تو شجاعت کا یہ عالم تھا. ابھی چھوٹے سے کائنات میں آئے, جب امام حسین نے گود میں لیا تو مولا علی علیہ السلام تشریف لائے. کہا حسین آپ نے ان کا نام رکھ دیا؟ کہا ہاں بابا, ہم نے ان کا نام شیر کے معنی میں عباس رکھا ہے. کہا عباس نام کیوں رکھا؟ کہا بابا جب اس بچے کو کپڑے میں لپیٹ کر میرے سامنے پیش کیا گیا تو اس نے ایسی انگڑائی کہ کپڑے کے بند ٹوٹ گئے. میں نے اس کی شجاعت کو دیکھتے ہوئے شیر کے معنی میں اس کا نام عباس رکھا ہے.
کیونکہ عربی میں شعروں کی جو کیفیات ہوتی ہیں، جو حالتیں ہوتی ہیں، اس کے مختلف نام ہیں. مطلق شعر کو کہتے ہیں اسد، کوئی بوڑھا اور بزرگ شعر ہو اسے کہتے ہیں غضنفر، کوئی چیر پھاڑ کرنے والا شعر ہو اسے کہتے ہیں زرغام، اور جو بڑھ بڑھ کے جو حفاظت کرنے والا شعر ہو اسے کہتے ہیں حارث، اور جو بڑھ بڑھ کے حملے کرنے والا شعر ہو اسے کہتے ہیں حیدر، اور کہتے ہیں کہ جو انگڑائی لینے والا شعر ہو اسے کہتے ہیں عباس. فیروز اللغات پہ لکھا ہے کہ جس شعر سے دوسرے شعر بھی فرار کرتے ہیں اسے عباس کہتے ہیں. مولا عباس علمدار کی شجاعت کا یہ عالم تھا. رونا اسی بات کا ہے کہ آپ اتنے شجاع تھے لیکن آپ کو جنگ کرنے کی اجازت نہیں ملی. مولا عباس بہت شجاع تھے. 11 برس آپ کی عمر مبارک تھی. ایک جنگ تھی جسے جنگ صفین کہتے ہیں. اس میں معاویہ اور مولا کی طرف سے معاہدہ ہوا کہ نہ وہ آئے گا میدان میں، نہ مولا آئیں گے، نہ وہ آئے نہ مولا آئے. لیکن مولا عباس علمدار 11 برس کے تھے. آپ اپنے بابا کی طرح نقاب کر کے میدان میں گئے کیونکہ مولا عباس علمدار ہو بہو اپنے بابا علی مرتضیٰ جیسے تھے. تاریخ کہتے ہیں مولا کائنات کا حسن مشہور ہے تاریخ میں کہ مولا کائنات علی مرتضیٰ بہت حسین تھے، لیکن مولا کی جو آنکھیں تھی وہ بڑی بڑی تھی اور ان آنکھوں میں ایسی ہیبت تھی کہ جب آپ تحت الحنک کر کے میدان میں جاتے تھے تو سامنے جتنے بھی سرما ہوتے تھے وہ علی کی آنکھوں کی ہیبت سے جو ہے وہ ناکام ہو جایا کرتے تھے اور ان پر ہیبت طاری ہو جاتی تھی. ایسی آنکھیں تھی مولا علی علیہ السلام کی. تو مولا عباس بالکل اپنے بابا جیسے تھے لیکن وہ آنکھیں بالکل اپنے بابا علی جیسی تھی. مولا عباس علمدار کی ہو بہو اپنے بابا کی شبیہ تھے. جب وہ بھی نقاب کر کے میدان میں آئے جنگ صفین میں تو لوگ سمجھے کہ علی میدان میں آ گئے کیونکہ آنکھیں بالکل علی والی تھی، وہی ہیبت تھی، وہی کیفیت تھی. لوگوں نے بھاگنا شروع کیا، علی آ گئے میدان میں، علی آ گئے. تو کسی نے مولا علی سے کہا کہ مولا آپ تو یہاں پہ، لوگ کہہ رہے علی آ گئے. تو مولا نے کہا کیسے پہچان رہے؟ کہا مولا بس آنکھیں دیکھ دیکھ کے کہہ رہے علی آ گئے. کہا بلاؤ پھر اس کو. جب مولا عباس علمدار تشریف لائے، تاریخ کہتی ہے بڑی بڑی سیاہ زلفیں تھیں، رنگ بہت گوڑا تھا، آنکھیں بڑی بڑی علی والی تھی. جب آ رہے تھے ایسا لگ رہا تھا جیسے کہ بادلوں میں چاند طلوع ہو رہا ہے. جیسے امام علی علیہ السلام نے ان کو دیکھا تو کہا ھذا قمر بنی ہاشم، یہ ہمارے بنی ہاشم کا چاند. بے شک جیسے مولا عباس علمدار کے حسن کی کوئی مثال نہیں ہے. آپ اتنے قداور تھے، اتنے طویل القامت تھے، اتنے لمبے تھے کہ آپ کی جو سواری تھی اس کی خصوصیت تھی کہ وہ آگے کی جانب سے اپنا سر والا حصہ اٹھا لیتا تھا، پیچھے سے دم والا حصہ اٹھا لیتا تھا، اپنے سوار کو درمیان میں چھپا لیتا تھا. لیکن مولا عباس علمدار اتنے طویل القامت تھے کہ وہ آپ کے چہرے کو چھپا نہیں پاتا تھا اور آپ کے جو پاؤں مبارک تھے وہ زمین پر سطرے یعنی لائنیں کھینچتے ہوئے جاتے تھے. یہ آپ کے قد کا عالم تھا. اور مولا عباس علمدار کے جو شجاعت کا عالم ہے وہی، وہ جو حسن کا عالم ہے وہی آپ کی شجاعت کا عالم ہے، وہی آپ کے علم کا عالم ہے اور وہی آپ کی صداقت کا عالم ہے. مولا عباس علمدار کو علمدار کہا گیا کیونکہ آپ امام حسین علیہ السلام کے علمدار تھے، علم بردار تھے. جب آپ گئے ہیں میدان کربلا میں تو لوگ آپ کو دیکھ کر ہی انہوں نے فرات کو خالی کر دیا تھا. وہ جو فوجیں تھی وہ بھاگ گئی تھی. علی کے بیٹے حیدر کرار کے بیٹے کی شبیہ کو آتے ہوئے دیکھ کر ان کو پتا تھا کہ عباس آ رہے ہیں. اتنے بہادر تھے حضرت عباس علمدار. یہ آپ کی شجاعت کا علم تھا. لیکن میں جب دیکھتی ہوں اور میں مقاتل پڑھتی ہوں، بچپن سے ہم نے سنا کہ مولا عباس علمدار کو جنگ کرنے کی اجازت نہیں ملی تو میں نے کہا مولا تو اتنے شجاع تھے. جب امام علی علیہ السلام کے فرامین کو ہم دیکھتے ہیں جیسے نہج البلاغہ میں مولا کی کلمات اختصار موجود ہیں، مولا کے اقوال، مولا کے فرامین، شارٹ کوٹیشنز جنہیں کہتے ہیں، تو مولا فرماتے ہیں بہادر وہ ہوتا ہے جو اپنے غضب پہ، اپنے غصے پہ قابو پا لیتا ہے. تو اس سے بڑی شجاعت اور کیا ہوگی کہ ابو الفضل عباس نے امامت کے حکم پر اپنے غصے پر قابو پا لیا اور صبر کی زنجیریں پہن کر میدان میں چلے گئے اور سامنے جتنے بھی ناری تھے ابو الفضل عباس نے جنگ نہیں تھی، تلوار نہیں نکالی تھی مولا عباس علمدار نے. اور جب جا رہے تھے مولا جنگ کرنے کے لیے تو مولا عباس نے آ کے کہا تھا مولا میں ان سے جنگ کرنا چاہتا ہوں کیونکہ آپ کو زندگی میں جنگ کرنے کا موقع نہیں ملا. کہا مولا میں ان سے جنگ کرنا چاہتا ہوں، انہوں نے میرا علی اکبر مارا، انہوں نے میرے اون و محمد کو شہید کیا، انہوں نے قاسم کی لاش کے ٹکڑے ٹکڑے کر دیے، میں ان سے بدلہ لینا چاہتا ہوں. تو امام حسین نے ایک جملہ کہا تھا عباس اتنا مارنا جتنا شام میں زینب برداشت کر سکے. مولا عباس نے تلوار نہیں نکالی تھی، اس کے باوجود علی کی بیٹیاں جب پہنچی دربار شام اور کوفہ اور ان ساری منزلوں کو طے کرتے ہوئے تو شام کا منظر عجیب تھا، دردناک منظر کے علی کی بیٹیوں پر پتھر برسائے جا رہے تھے. واللہ کوئی تصور کر سکتا ہے علی کی بیٹیاں جن کو کبھی سورج نے ننگے سر نہ دیکھا ہو،
उन पर लोग खौलता हुआ गरम गरम पानी फेंक रहे थे और कपड़ों में आग लगा लगा कर बीबियों के ऊपर फेंक रहे थे मौला कायनात की शुजाअत का बदला लेने के लिए कि जिनके अजदाद को मौला कायनात बदर में, ओहद में, इन तमाम मकामात पे, खैबर में मार चुके थे। और यजीद शराब पी पी कर आशार पढ़ रहा था, लई ताशियाकन बेबदन, काश मेरे बदर के आज अजदाद मौजूद होते हो तो देखते कि मैंने अली से उनका बदला ले लिया है। तो ये कैसे लोग थे, कैसे जालिम थे जो खानवादे अहले बैत की ख़वातीन से बदला ले रहे थे। इस सूरत के अंदर जिस तरह के मज़ालिम ढाए गए, अगर इतनी ज़रूरत थी तो अबुल फ़ज़ल अब्बास अलैहिस्सलाम से आकर मुकाबला करते, तब दुनिया को मालूम होता कि अबुल फ़ज़ल अब्बास जो अली के बेटे हैं उनकी शुजाअत का क्या आलम है। जब हम मौला अब्बास का जिक्र करते हैं तो हम यही सीखते हैं कि सिर्फ तलवार चलाना शुजाअत नहीं होता, अपने गज़ब पे, अपने गुस्से पे काबू पा लेना और वो सब्र करना कि जिसकी मिसाल क़यामत तक नहीं मिल सकती, उसे असल शुजाअत कहते हैं। एक वाक़या हम लोग अक्सर सुनते हैं कि हज़रत अब्बास अली मकाम जब शब आशूर आई तो सारी रात अपनी तलवार साफ़ करते रहे, उसकी तलवार की धार चमकाते रहे, इंतज़ार करते रहे कि कब सूरज तुलू होगा और मैं जंग करूँगा। और आपकी ये जो हसरत थी कि मैं जंग करूँगा, वो पूरी न हो सकी। बिल्कुल इमाम हुसैन अलैहिस्सलाम ने, बिल्कुल उन्होंने अरमान था जब मौला ने उनको देखा था, जब वो अपनी तलवार को धार लगा रहे थे, मौला ने ऐसे उनके बाजुओं को बोसे दिए थे, कहा अब्बास तुम्हें जंग करने की इजाज़त नहीं, हम यहाँ लड़ने के लिए नहीं आए, हम अपने नाना की दीन की बका के लिए आए। तो सब्र की जंजीरें डालकर कोई इतना शुजा, आपको तसव्वुर करें जिसकी शुजाअत का ये आलम हो, 11 बरस की उम्र में जो फ़ौजों को भगा दे, जब वो 32 बरस के होंगे तो क्या आलम होगा। लेकिन इमामत के हुक्म पर आपने इन्हिसार किया और बर्दाश्त किया, बुर्दबारी, हिल्म, पेशेंस, तहम्मुल, सब्र से काम लिया। बेशक वक्त थियो हिकिड़े नंढड़े ब्रेक जो, थोड़ी देर में वापस ईंदासीं ब्रेक का, तो इहा गुफ्तगू हितां ई कंटिन्यू कंदासीं। या शाही पंहिंजो प्रोग्राम उतां ई शुरू कंदासीं जिथे असां छॾियो हो। असीं हाणे अर्ज़ साहब खां हिकिड़ो सवाल कंदासीं आली मक़ाम हज़रत अब्बास अलमदार जे बारे में। तव्हां छा चवंदा ग़ाज़ी अब्बास अलमदार जी इन हसरत जे बारे में जो पाण जंग करणु चाहींदा हुआ पर जंग न करे सघिया? असल में असीं तारीख़ जे कुझु पेचरनि खे ऐं तारीख़ जे संजीदा उन्हनि वाक़िअनि खे ऐं तारीख़ जे कुझु उन हक़ीक़तुनि खे पंहिंजे मद्देनज़र रखूं त जनाब हज़रत अब्बास अलमबरदार, हज़रत अब्बास अलमदार, ॿ लफ़्ज़, हिकु अलमबरदार, हिकु अलमदार, इहे ॿई सेम लफ़्ज़ आहिनि। जनाब हज़रत अब्बास अलमबरदार खे जेकॾहिं जंग जी इजाज़त करबला जे सरज़मीन में न मिली त अॻियां फ़ौज अशकिया आहिनि ऐं तव्हां जंग कयो ऐं उन्हनि जंग में तव्हां फ़ाते थी वञो या तव्हां माना जेके शहीद थी वञो या गाज़ी थी वञो। मामिलो करबला जंग न आहे, मार्काए जंग न आहे, हिनखे मार्काए जंग ऐं जंग जी कैफ़ियत न आहे। ही जेका जंग जी जेका हालत हूंदी आहे उहा बराबरि जी सतह ते हूंदी आहे। जंग में मस्तूरात न आहिनि ईंदियूं, जंग में ॿार शरीक न थींदा आहिनि, जंग में सफ़र में जंग न थींदो आहे। जंग जी कैफ़ियत अहिड़ी हूंदी आहे जंहिंमें बराबरी जो मुक़ाबिलो हूंदो आहे। जेकॾहिं को जंग जे लाइ स्ट्रेटजी ठाहींदो आहे, जेकॾहिं कोई माना ईअं सम्झो प्रॉक्सी वार थी वञे, कोल्ड वार थी वञे, वाटर वार थी वञे या दुनिया जे अंदरि कहिड़ी बि वॉर लॻे, उन वार जी लाइ बराबरी जी सतह ते हूंदी आहे ऐं उन जा जेके फ़ौजी हूंदा आहिनि उन्हनि जी तादाद बि बराबरि ते हूंदी आहे। ऐं तव्हांखे मुसलसिल प्रोग्राम में ॿुधाए चुको आहियां त उन्हनि जी तादाद हज़ारनि में आहे, जंग जी तादाद उन्हनि जी हज़ारनि में आहे, हेॾे तादाद सवनि जे अंदरि आहे। हाणे हीअ जंग न आहे, हीअ मार्का आहे, माना करबला जेको आहे उहो जंग न आहे। करबला क़याम ख़ुरूज आहे उम्मत जी इस्लाह जे हवाले सां, आमिर बिल मारूफ़ व नही अनिल मुनकर, माना हीअ हिकिड़ी इस्लाह जी तहरीक आहे। हीअ हिकिड़ी जेका फ़साद आहे, हिकिड़ो फितनो आहे यज़ीदियत जे रूप में, यज़ीद खां यज़ीदियत जे रूप में जेको शिकंजो आहे इस्लाम जे मथां जेको गिरफ़्त दाख़िल थी आहे उनखे रोकण जे लाइ हज़रत अब्बास जा किरदार बेशुमार, हज़रत अब्बास जी फज़ीलत बेशुमार, बेमिसाल ऐं मां सम्झां थो त लाज़वाल रहंदे क़यामत ताईं। हज़रत अब्बास जो जेको ख़ासि मौजज़ो आहे ऐं उनजे किरदार मां निकितल जेको ख़ासि मौजज़ो आहे, असीं अॼु बि ॻोठनि में फ़सलनि जे क़रीब जेकॾहिं असीं अब्बास सरकार जो अलम नसब कयूं था त तव्हां यकीन कयो त उन्हनि जे फ़सलुनि ते उन्हनि जे बरकतुनि जो असरु एतिरो थो थिए त उहो हिकिड़ो दिफ़ा थो बणिजी वञे। कराची खां कश्मीर ताईं, कश्मीर खां केटी बंदर ऐं कारूंजर ताईं सरकार अब्बास अलमबरदार जा हर हिकु वाहण, वस्ती, झर, जंग ॻोठ में
तव्हांखे अलम इन करे त मिलंदा नसब थियल हूंदा आहिनि त हू अलम अॼु बि जनाब अब्बास जो दिफ़ाई सूरत हाल में आहे। अॼु बि अब्बास जो अलम असांजे चादर ऐं चार दीवारी जी हिफ़ाज़त में आहे। अॼु बि जनाब हज़रत अब्बास जो अलम जेको आहे उहो असांजी हिफ़ाज़त करे रहियो आहे, ॻोठनि में करे रहियो आहे, झर जंग में करे रहियो आहे। तव्हां कॾहिं सखर बैराज खां गुज़रंदो, सखर बैराज जे लाइ ख़ासि हिकिड़ी रोड़ी पंहिंजो हुन में रोड़ी बैराज जे हवाले सां जेका पुल आहे, लैंसडाउन पुल जेका ऐं ॿी जेका सखर बैराज जी पुल आहे, इन्हनि में तव्हां हिकिड़ो ख़ासि अंसर ॾिसंदो, जनाब हज़रत अब्बास जा इन्हनि जे सीर जे विच में अलम नसब अथव। हुनजी ख़ासि हिकिड़ी वजह इहे अलम खां कॾहिं बि पाणी चाहे केॾी बि माना फ्लड असां वटि सिंध में आयो हुजे, अलम खां मथे पाणी न चढ़ंदो आहे, हमेशह अलम जे हेठि पाणी हलंदो आहे। माना हज़रत अब्बास जो ज़िंदा जावेद तव्हांखे सिंध जे अंदरि पाणी, हालांकि तव्हांखे इंडस रिवर, सिंधु दरिया, सखर बैराज, सिंधु दरिया, इंडस रिवर, जंहिंजे माना जेकॾहिं इहो पंहिंजे रस्ते खां हटिजी वञे त अलाए छा करे विझे, पर जनाब अब्बास जो एतिराम अॼु बि उन वहंदड़, गजंदड़, गूंजंदड़ ऐं तलातुम पाणी खे एतिरो आहे जो उहो अॼु बि उन अब्बास खां शर्म करे रहियो आहे। अब्बास मां तुंहिंजे सकीना ताईं न पहुची सघियुसि, अब्बास तुंहिंजी आस आऊं पूरी न करे सघियुसि, अब्बास तुंहिंजी क़ुर्बानी जे लाइ जॾहिं तूं निकिरी आहीं आऊं तोसां वफ़ा न करे सघियुसि, अब्बास मुंहिंजी कोशिशि हुई त तूं पंहिंजनि हथनि सां मूंखे जनाब इमाम हुसैन जे बचड़नि ताईं पहुचाई आहे। शायदि मां पाणी न थियां हा जेको हाणे आऊं पाणी थी रहियो ऐं पाणी क़यामत ताईं शर्मिंदगी अख़्तियार करे वरिती। तव्हां जिथे बि अलम अब्बास नसब कयो, पाणी अब्बास जे अलम जे मथां न ईंदो, पाणी अब्बास जे हुनजे जेको आहे त हिन ते अब्बास जे फरेरे जे क़रीब न ईंदो, हुनजो असरु एतिरो आहे, असरात एतिरा आहिनि। तव्हां अंदाज़ो लॻायो ही जनाब हज़रत अब्बास सां मनसूब अलम जी उहो कैफ़ियत आहे, पर जनाब हज़रत अब्बास जी कैफ़ियत छा आहे? अब्बास सरकार खे जेकॾहिं इजाज़त मिले हा, अब्बास सरकार खे जेकॾहिं जंग जी हुनखे इजाज़त मिले हा, मां सम्झां थो त हिन जंग जी काया पलटिजे, इहा जंग थी वञे हा, इहा जंग थियणु न पिए घुरिजे, छो जो मशीयत इलाही इहा आहे हिन में जेको आहे त असल में हुन में जेका मशीयत आहे इलाही जी, उहा इहा या त ही जेके आहिनि त मज़लूमीन में शुमार थी वञनि ऐं आलम इस्लाम में हिन जंग जी कैफ़ियत बदिलिजी वञे। दुनिया जा जेके जंगजू आहिनि हुननि में बाक़ाइदा इहे चवण में आर महसूसु न कनि, दुनिया जा जंग ही वाहिद जंग आहे जंहिंमें सभु शहीद थी विया आहिनि ऐं इन में जेके बि फातिह थिया अॼु उहे ज़लील तरीन थिया। अॼु कोई न चवंदो इमाम हुसैन हाराए वियो, यज़ीद जी फ़ौज खटे वई, हर कोई चवंदो त यज़ीद जी फ़ौज शिकस्त खाधी, इमाम हुसैन सरबुलंदी अख़्तियार कई। हालांकि इहो वाहिद जंग आहे जंहिंजे अंदरि शहीद थींदे सरबुलंदी वरिती आहे ऐं जेके फातिह थिया बज़ाहिर, जिन्हनि क़तल कया ऐं जिन्हनि बरबरियत कई ऐं जिन्हनि वहश जो बाज़ार गरम कयो, उहे नाकाम थिया। जनाब हज़रत अब्बास जो जेको किरदारु हो, जनाब हज़रत अब्बास मशीयत इलाही जी वजह खां जंग जे करे उहे पाबंद न हुया, छो जो ही इस्लाही तहरीक हुई। ही जेका तहरीक हुई अमर बिल मारूफ व नही अनिल मुनकर जे लाइ तहरीक हुई। हिन तहरीक जो मक़सदु ऐं ख़ुरूज जो इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जो मक़सदु तख़्त ताज हुकूमत न हुई, हिन निज़ाम बातिला तागूत इस्तेमार इस्तकबार खां जेका आहे त इस्तेमार खां इनकार हुयो। हुन इनकार जी वजह खां मदीने ते आया, हुन इनकार जी वजह खां मके ते आया, हुन इनकार जी वजह खां करबला में आया, हुन इनकार जी वजह खां 8 मुहर्रम में दाख़िल थिया, इस्तक़ामत सां बीठा रहिया। फ़ैसिलो जेको तारीख़ खे करिणो हो उहो तारीख़ पंहिंजे सीने में हुनखे बाक़ाइदा महफ़ूज़ करिणो, रिसालत माब जे अक़वाल खे मज़बूत थियणो, रिसालत माब जे अक़वाल खां मशीयत इलाही खे पूरो थियणो। जेकॾहिं मशीयत इलाही खे पूरो न थियणु, इस्लाम खे बका न पई मिली सघे। अहिड़ो किरदारु हुन वक़्तु मौजूदु कोन हुयो जेको इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जे रूप में करबला जे तरफ़ जेको आहे त ख़ुरूज करे ऐं उहो वठे। ऐं इन जे करे रिसालत माब इंतिहाई ख़ूबसूरत क़यामत मोमिनीन जे हवाले सां जेको ज़िंदा जावेद ऐं जॻाईंदड़ ऐं हर महरम ते दर्द कैफ़ियत सोज़ गम में जेका लिखियल आहे, इन लिल क़त्लिल हुसैन हरारत फी कुलूबिल मोमिनीन ला तबरदन अबदा। ही जेका रिसालत माब जी हदीस मुबारक आहे, इहा मोमिनीन जे कल्बनि जे मथां हिन वक़्तु बि गिरफ़्त क़ाबू करे चुकी आहे। अयाम अज़ा अचण खां अॻु में, चंड मोहरम जो बीहण खां अॻु में सिर्फ़ु कैफ़ियत इहा थी वई त मोहरम अचे पियो, 1446 सन हिजरी में दाख़िल थी वियासीं, 8 मुहर्रम हराम में हिन वक़्तु गुफ़्तगू करे रहिया आहियूं, नाज़रीन ॾिसी रहिया आहिनि। जनाब हज़रत अब्बास उहो किरदारु आहे, हज़रत अब्बास उहो किरदारु आहे बेमिसाल लाज़वाल, जंहिंखे कंहिं क़िस्म जो को ज़वाल कोन्हे। जनाब जा हज़रत अब्बास जा 2 कलम ॿ जॻह बाज़ू आहिनि, शहीद थिया, अलम सर बुलंद रहियो। जनाब हज़रत अब्बास जंहिं तकलीफ़ जंहिं दर्द जंहिं हुन में ईज़ा में हुन जे मक़ाम ते पहुतो, पंहिंजे भाउ वटि जॾहिं पहुतो
यकीन कयो तारीख़ हुनखे अजीब हिकु मंज़र में पेश कयो। करबला जे मुअर्रिख़ीन लिखियो, मकातिल जे किताब लिखियो। मकातिल लिखनि था त हीउ हिकु अहिड़ो मंज़र आहे जनाब हज़रत अब्बास अलैहिस्सलातु वस्सलाम ऐं जनाब इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जो। हिन वक़्तु दर्द इहा आहे, कैफ़ियत इहा आहे। मौला अब्बास अलैहिस्सलातु वस्सलाम ॾिठो, जंहिंमें ॾिठई त जनाब हज़रत अब्बास लहू लोहाननि, हज़रत अब्बास शदीद ज़ख़्मी आहिनि, हज़रत अब्बास जे मथां जिन्हनि गुर्ज़ ऐं तीर ऐं भाला ऐं नेज़ा हलाया, इंतिहाई शकी क़िस्म जा, इंतिहाई खूनखार, इंतिहाई बदतरीन क़िस्म जा माण्हू हुया। बुग़्ज़नि में आले रसूल जी दुश्मनी पलिजी रही हुई। उन्हनि सभु पंहिंजा हिसाब किताब पूरा कया। ओहद जे बदिले जे लाइ उहे लही आया, खंदक जे बदिले जे लाइ उहे लही आया, बदरो हुनैन जे बदिले जे लाइ लही आया, ख़ैबर जे बदिले जे लाइ रही आया। मूंखे ॿुधायो, कलमो बि पढ़नि पिया, नमाज़ बि पढ़नि पिया, क़ुरान बि पढ़नि पिया। जेकॾहिं मार्फत न हुई त अहले बैत अलैहिस्सलातु वस्सलाम जी न हुई। जेकॾहिं मार्फत न हुई त अहले बैत रसूल जी मार्फत न हुई। जेकॾहिं मार्फत न हुई त ख़ुदा जे नुमाइंदे ऐं मशीयत इलाही जे मार्फत न हुई। ख़ुदा उन्हनि जे मथां अल्लाह लानतुल्लाह अला क़ौमल ज़ालिमीन जे लाइ ख़ुदा हिकिड़ी मोहर सब्त करे छॾी। ख़ुदा ज़ालिमनि ते पंहिंजी ता क़यामत लानत विझी छॾी। जनाब हज़रत अब्बास जी शहादत मौला हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जे लाइ इंतिहाई ॾोखींदड़ साबित थी। मौला हिते हिकिड़ो अजीब जुमिलो चयो, ए अब्बास तुंहिंजे वञण खां बाद, ए मुंहिंजा अब्बास तुंहिंजे वञण खां बाद मूं हुसैन जी जेका कमर आहे उहा भॼी पई आहे, टुटी पई आहे। जनाब अब्बास जे कननि ते जॾहिं इहे जुमिला पहुता, जनाब हज़रत अब्बास अजीब कैफ़ियत में ॾिसनि था, चवनि था भाउ मां अॻिते सफ़र नथो करे सघियां, हाणे अॻिते सफ़र तवील आहे, अलाए छा थिए, शाम ग़रीबा में अलाए छा थिए, शाम ग़रीबा खां पोइ अलाए छा थिए। जनाब हज़रत अब्बास जॾहिं अखियूं बंदि कयूं, हुनजे भाउ चयो इन्ना लिल्लाहि व इन्ना इलैहि राजिऊन। तमाम दर्दनाक ऐं तकलीफ़ शहादत है जनाब अब्बास जी। इमाम हुसैन अलैहिस्सलाम ला पाण हिकिड़े बाह जे बाज़ूअ जे बराबरि आहिनि। इमाम हुसैन अलैहिस्सलाम ला पंहिंजे सिपह सालार खे, पंहिंजे भाउ खे विञाइण का मामूली ॻाल्हि न हुई, पर मौला साबिर आहिनि। मौला हुसैन अलैहिस्सलाम जे सब्र जी मिसाल छा ॾिजे कि हज़रत अयूब अलैहिस्सलाम बरश्क करे कि छा हुसैन अलैहिस्सलाम सब्र कयो, पंहिंजे भाउ हज़रत अब्बास अलमदार खे विञायो, उन्हनि जी शहादत अल्लाह जी बारगाह में पेश कई। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो ज़िक्र ईअं ई जारी सारी रहंदो। हिकिड़े ब्रेक था वञूं था। ॿियो सवाल असीं कंदासीं जनाब सैयदा हिरा शिराज़ी साहिबा खां, जेको जो ये वाक़या है शहादत हज़रत अब्बास अलमदार का, उसमें एक ज़िक्र है कि जब आपने हाथ उठाया तो वो एक तीर जो था वो हाथ से होकर आपके आंख में पेवस्त हो गया, वो वाक़या आप बयान कर दें। अब्बास हुस्ने दीन पैगंबर की आबरू, बेशक। अब्बास की वफा का तसल्लुत है कू बकू, बेशक। और बातिल के सामने हो ये क्यों करना सुरखरू, इस्लाम की रगों में है अब्बास का लहू। बेशक। और जब भी किसी जरी को हंसी तख्त ताज दे, अब्बास की वफा को जमाना खिराज दे। लब्बैक या अबुल फज़ल अब्बास अलैहिस्सलाम। आज के ज़िक्र के सदक़े से मेरी दुआ है कि परवरदिगार आलम आपको, मुझे, हम सबको करबला का दीदार नसीब फरमाए। हमारे जितने नाज़रीन देख रहे हैं, क्योंकि ये वो आयाम है कि जब हम अपने मौला की याद, उनकी तड़प से बड़े करीब हो जाते हैं और सबका दिल चाहता है कि वो वहाँ जाकर मौला के हुजूर में पुरसा पेश करें। मैं आपको इसको अपने लिए सादत समझती हूँ कि मैं सरदाब मौला अब्बास अलैहिस्सलाम में भी मजलिस पढ़ के आई हूँ, इराक़ में मौला के रोज़े मुतहर में, और साक़िया तक जो मौला अब्बास का दरवाज़ा है वहाँ पे भी मजलिस पढ़ी है। हरम मौला हुसैन अलैहिस्सलाम में मजलिस पढ़ने का शर्फ हासिल हुआ है। मौला के बैनुल हरमैन में अबा शुहदा दरवाज़े पे मजलिस पढ़ के आई हूँ। तो आज एक अजब कैफियत है मौला अब्बास अलमदार की। आप यकीन करें, मैंने बहुत ज़िक्र किया मौला अब्बास अलमदार का। लोग जब मुझे बुलाया करते थे मजालिस में, तो उनकी आज भी यही ख्वाहिश होती है कि मौला अब्बास अलमदार का ज़िक्र करूँ। मैंने बहुत ज़िक्र किया, लेकिन जब मैं वहाँ जाती हूँ ज़ियारत करने, और जब मैं सरदाब में मजलिस पढ़ के आई हूँ, तो उस वक्त मैंने मौला से कहा था, मौला आज ये लोग तो सुन रहे हैं, लेकिन मैं चाहती हूँ कि आप सुने और आप मेरे ज़िक्र से राज़ी हो जाए, ताकि कायनात कुर्बान हो जाए ना। हमारी यही दुआ है। आप इतना माशाल्लाह मजमा देख चुके हैं, बड़ी बड़ी दाद ली है, बड़े बड़े नारे सुने, बड़ा बड़ा मजमा देखा। अब बस ये ख्वाहिश है कि हम जिनका ज़िक्र करते हैं ना, वो हमारे ज़िक्र से राज़ी हो जाए। और मेरी दुआ है कि इमाम ज़माना अलैहिस्सलाम जो हकीकी वारिस अज़ादारी हैं, वो ख़ुद आए और आकर हमें जो है ये ज़िक्र सुनाए। तब दुनिया को मालूम होगा
کہ عباس علمدار کیا ہستی ہیں، اور امام حسین، اور حقیقی ان کا ذکر اگر کوئی کر سکتا ہے کائنات میں تو وہ امام زمانہ علیہ السلام ہی ہیں۔ بے شک۔ خدا ہم سب کو وہ دور دیکھنا نصیب کرے، ہماری ان گناہگار آنکھوں کو اس قابل بنا دے کہ ہم رخ یوسف زہرا کا دیدار کر سکیں۔ اور بالخصوص میری دعا ہے کہ ہمارے جو مرحومین اس دنیا سے رخصت ہو گئے، ہمارے ذکر کا اجر ان کی ارواح کو بھی ملے، آمین۔ بالخصوص میرے والدین کو، کہ میں جو ذکر کرتی ہوں میری دعا ہے کہ ان کی بلندی درجات کا باعث بنے۔ مولا ابو الفضل عباس علمدار، آپ نے مجھ سے ذکر کیا تھا کہ وہ اپنی تلوار کو دھار لگا رہے تھے، تو میں ہمیشہ سوچتی تھی کہ مولا عباس علمدار کو باب الحوائج کیوں کہتے ہیں؟ اہل بیت تو سارے ہی وہ ہیں، اہل بیت کے گھر کے تو بچے بھی، وہ بچے تو مولا کے ہیں، ہمارے تو وہ مولا ہیں، ہم تو ان کے گھر کے کسی بچے سے بھی، جیسے حضرت علی اصغر کا کے لیے علماء کہتے ہیں، تحقیق سے آیت اللہ مرشی نجفی کہتے ہیں کہ علی اصغر بچے نہیں ہیں، وہ مولا کے بچے، ہمارے تو مولا ہیں، ان سے توسل کرنا چاہیے، ان کو بچہ نہ سمجھا جائے۔ باب الحوائج ہیں، آپ سوچئے اہل بیت علیہ السلام جو سارے باب الحوائج ہیں، ان میں حضرت مولا عباس علمدار، حضرت مسلم بن عقیل، شہزادے علی اصغر اور حضرت امام موسی کاظم علیہ السلام، یہ چار ہیں جو باب الحوائج ہیں۔ اہل بیت تو سارے ہی ایسے، آپ ان سے مانگے وہ عطا کر دیتے ہیں، لیکن کچھ نہ کچھ تو ایسا ہے ان ہستیوں میں کہ ان کے دربار میں جو دعا مانگی جائے وہ رد نہیں ہوتی ہے۔ میری دعا ہے آج کے دن کے صدقے سے کہ مومنین کی جو پریشانیاں، جو اس پروگرام کو دیکھ رہے ہیں، جنہوں نے اس پروگرام کا انعقاد کیا، آپ کی ساری ٹیم، ہم سب لوگ جو اس ذکر میں شامل ہیں، ان کی جو مشکلات ہیں مولا عباس کے صدقے سے اللہ ان مشکلات کو دور فرمائے۔ یہ بہت بڑی ہستی ہیں باب الحوائج، تو آپ کیوں باب الحوائج کہتے ہیں نا؟ ٹوٹے ہوئے دلوں کی آس یا حضرت عباس، تو ٹوٹے ہوئے دلوں کی آس بنانے والے کو عباس کہتے ہیں۔ میں سوچی تھی ایسا کیوں ہوا کہ اللہ نے آپ کو باب الحوائج کہا؟ جب عشق کی منزلوں کو طے کیا تو پتہ چلا روز عاشور عباس کی حسرت پوری نہیں ہوئی، مولا عباس جنگ کرنا چاہتے تھے، تو خدا نے کہا عباس آج تیری حسرت پوری نہیں ہوئی، میں قیامت تک کے لیے تجھے اختیار دیتا ہوں کہ تو ٹوٹے ہوئے دلوں کی آس بندھائے گا۔ اور جب مولا عباس علمدار کے لاشے پر مولا پہنچے نا، ہمیشہ ذاکرین ذکر کرتے ہیں مولا عباس کے دونوں بازو جدا ہو گئے، تو مولا عباس علمدار خود فرماتے ہیں، ایک ذاکر کے خواب میں مولا آئے، انہوں نے کہا کہ میرے دونوں بازو، مولا عباس کے دونوں بازو شہید ہو گئے، اور وہ پردہ فرما گئے۔ مولا عباس کہتے ہیں شہادت یہاں تک نہیں ہے، میرے دونوں بازو جب قلم ہو گئے تو میری آنکھ میں تیر پیوست ہوا، میں نے اس کو جھٹکنے کے لیے اپنے دونوں گھٹنوں کے درمیان اپنے اس تیر کو رکھا اور سر کو جھٹکنا شروع کیا، تو میرے سر سے امامہ گر گیا کہ ایسے میں ایک گرز آیا اور میرا سر پاش پاش ہو گیا، اور بغیر شانوں کے آپ سوچئے جس کے ہاتھ نہیں ہوں اس گھوڑے سے زمین پر کیسے آئے گا؟ جب بی بی ام البنین نے سنا کہ عباس کے ہاتھ نہیں تھے اور وہ گھوڑے سے زمین پر آئے، تو کہتی ہیں کہ مجھے بتاؤ کہ کیسے میرا بیٹا گھوڑے سے زمین پر آیا ہوگا، کیونکہ عباس کے ہاتھ تو تھے نہیں۔ جب مولا حسین پہنچے ابو الفضل عباس کے لاشے پر تو آپ کی کمر ٹوٹ گئی تھی، بینائی علی اکبر لے رہے تھے، کمر ٹوٹ گئی مولا عباس کی شہادت سے۔ تو جب آئے تو مولا عباس کے سر کو ایسے اپنی زانوں پہ رکھا۔ میں بس آخری جملہ پیش کری ہوں اس ذکر میں اپنا حصہ شامل کرنے کے لیے، اس دعا کے ساتھ کہ مولا ہمارے اس ذکر سے راضی ہوں۔ زانوں پہ سر رکھا تو مولا عباس بار بار ہٹا رہے، تو کہا عباس کی وقت آخر کیسی ناراضگی ہے؟ ابو الفضل عباس نے کہا مولا یہ کہاں کا انصاف ہے کہ جب غلام شہید ہو اس کا سر آقا کے زانوں پر، اور جب آقا شہید ہو تو ان کا لاشا تیروں پر معلق ہو۔ اور کہتے ہیں مولا عباس علمدار کی آنکھ میں جو تیر پیوست ہوا تھا اس کی وجہ سے دوسری آنکھ میں لہو تھا، امام حسین نے وہ لہو صاف کیا اور پھر تیر کو نکالا، کیونکہ مولا عباس نے خواہش کی تھی مولا جب میں دنیا میں آیا تھا تب بھی میں نے آپ کا دیدار کیا تھا، اب جب میں دنیا سے جا رہا ہوں تو تب بھی میں آپ کو دیکھنا چاہتا ہوں، میری آنکھ سے تیر نکالیے۔ تو حسین نے خواہش کی کہ عباس تم نے پوری زندگی مجھے آقا کہا، مجھے مولا کہا، آج وقت آخر ایک مرتبہ حسین کو بھائی کہہ دو۔ مولا عباس نہیں کہہ رہے، تاریخ کہتی ہے قریب سے ایک برقع والی بی بی کی آواز آئی جو کہہ رہی تھی عباس تم ام البنین کے نہیں مجھ فاطمہ کے بیٹے ہو، ایک مرتبہ حسین کو بھائی کہہ دو۔ ابو الفضل عباس علیہ السلام کے لبوں سے بھائی نکلا اور آپ کی روح قفص عنصری سے پرواز کر گئی۔ حضرت عباس علمدار جی دردناک شہادت سگد ہن پروگرام کے ختم تھا کریوں، ہن پروگرام کے سلسلے جو اساں جو شاید صبح آخری پروگرام ہے، وہ آخری پروگرام شہادت مولا مشکل کشا حضرت امام حسین علیہ السلام تے ہوندو۔ یا دعا ہے تو یہ ذکر جو ہے حضرت امام حسین علیہ السلام جو ان کے اہل بیت جو وہ جاری رہے، انشاءاللہ اسی انشاءاللہ تہاں سے گڈی ہوندا سی صبح بے نئے ذکر سے نئے مہمانن سے گڈ۔
اللہ حافظ.